परी सुखा. वा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चराचरेम वास करेवाळी गुरुदेव माऊली. वा वा। वसे आज बेटे भाविक भक्त। वा वा। आकाश महाराज। हो। आज कार्यक्रमेर मुद्दो असो की कसो? दरवर्षी प्रमाण गणपत महाराजेर पुण्यतिथी। वा वा। ये निमित्तेती दूर दूरेती आये हुए आपणे कविजन, हा, आपणे परिसरेर कविजन, हा, सुंदर असो गायन किदे। किदे। एर बद्दल आपण काही बोलेवाळे छा। बोल मग। संत केन चलगे छ, मज पामरासी काय थोरू, पण पायीची वाण पायीच बरी। वा वा। आपणेन जत्रा आवच उतरा बोलेन सुरुवात करा। चालू भजनेप हमारो मित्र वैभव चव्हाण, पीटू मा संरक्षक, ओर सामुती 101 रुपया दिनो, धन्यवाद। धन्यवाद। और साथों साथ हमारे मित्र मयूर चव्हाण, ओर सामुती 101 रुपया, धन्यवाद। और साथों साथ चालू भजने पर विजू महाराज, ओर सामुती 21 रुपया, धन्यवाद। कारण भजन केवचा आकाश महाराज, हा, वेळेर अभावी थोडसेक वेळ छ, थोडसेक वेळेम आपणो भजन सादर करलेर छ। हा। संत केन चलगे छ, चार दिन की चांदनी, फिर वही अंधेरी रात, क लागो। वा वा। मनक्या चार दने सारू जन्मेन आये छ, एक दन मरणो लागच छ। वा वा। चालू भजनेप आपणे सेवा भायान बलायेर छ, का बलायेर छ? हा। आज ओर नामेरी वाजा छ। शाबास। सेवा भाया जर आपणे समाजेम जन्मेन जर ना आतो, हा, तो आज आपण थाळी नंगारा आता वजाये कोनी वाळरा। वा वा। आता तो दुसरोच कार्यक्रम चालेवाळ। हा वा। कैक जाग वेरे छ आकाश महाराज कार्यक्रम। वेरे छ। सेवा भायार नामे दुसरो कार्यक्रम वेरो छ। वा वा। पछ वो सेवा भायान भजन बोलतानी सुरुवात करेर छ। तो ना तो हाके मारू सगुणा। तो ना तो हाके मारू ना लोहारी। आजे रे भजन। सेवा भाया जगदंबान भक्ती दिनो। हा। चालू भजने पर परम राठोड, ओर सामुती 21 रुपया छ, धन्यवाद। धन्यवाद। सेवा भाया आपणे समाजेम जन्मेन जर ना आतो, तो आपणेन थाळी नंगारा छंद कोनी लगेवाळ। आहा। दी शब्देम सेवा भायान बलातानी कार्यक्रमेम सुरुवात करेर छ। नमो नमो सेवालाल, याडी जगदंबी आदि माया रे। नमो नमो, नमो नमो, नमो नमो सेवालाल, याडी जगदंबी आदि माया, याडी जगदंबी आदि माया। हे नमो नमो सेवालाल, याडी जगदंबी आदि माया, याडी जगदंबी आदि माया। हा, हा। आकाश महाराज का बलारे छ सेवा भायान? हा। नमो नमो सेवालालेन। याडी जगदंबी आदि मायान। याडी जगदंबी आदि मायान। का बलारे छ आकाश महाराज? काही क्षणे पुरता भगवान श्री कृष्ण नारदेर नारी बणाय। बणाय। पण सेवालाल महाराज, हो, चिंगऱ्यार चिंगरी बणाताणी चलगो। बणाय रे। आवडी मोठी शक्ती वो सेवा भायार नामेम छ। हा। करताणी वोन बलायेर छ। नमो नमो सेवालाल, याडी जगदंबी आदि माया, याडी जगदंबी आदि माया। ए भकारो हरी नगारा घोरायो। घोरायो बापू। ए पानेरी प्रभु तू थाळी बणायो। पानेरी प्रभु तू थाळी बणायो। पानेरी प्रभु तू थाळी बणायो। जगदंबन भोग लगन। याडी जगदंबी आदि माया। याडी जगदंबी आदि माया। हा, भाटारो हरी नगारा घोरायो। पानेरी प्रभु तू थाळी बणायो। जगदंबा आदिमायान। हो जगदंबा आदिमायान। का बोलारे छा वोन? आहा। भाटार नंगारा वजान चलगो। हा। पानेर थाळी बणान चलगो। चलेगो। काळी धुडेर शिरा बणान चलगो। वा, वा। आवडी मोठी शक्ती वो सेवा भायाम छ। आणि आपलो तो रेडीमेडेर नंगारा आकाश महाराज। हा, हा। ऊ सुद्धा सदेर वाजरो कोनी। वाजरो कोनी। आवडी मोठी शक्ती वो सेवा भायार नामेम रो। हा। ऊ तो भाटार नंगारा वजान चलगो तो। वा, वा। करतानी वोन बोलारे छा। नमो नमो सेवालालेन, याडी जगदंबिका आदिमायान, याडी जगदंबिका आदिमायान। जुरी राजारी डुबरी ती नाव। नाव। ओरे नावेन भाया लगायो नी पार। लगाय बापू। आकाश महाराज, हा। सेवा भाया रुई गडेम फासा रमरो तो। रमरो तो। जना जुरी राजार नाव, हा। समुद्रेम डगमग सोका खारी छी। खारी रे बाबा। जना जुरी राजा अरदास कीदो। हा। देख रे भाया, के लागो। तूच छी तारेवाळो। अभी मार समुद्रेम नाव डुबेवाळ छ के लागो। डुबेवाळ छ। अभी एन पार लगावाळो तू छी के लागो। छी। जना सेवा भाया, हा। रुई गडे ती फासाम रो तो, ओते ती ओर नाव लोट नाको। लोटो। आवडी मोठी शक्ती वो सेवा भायार नामेम छ। वा, वा। करतानी वोन बोलारे छा। नमो नमो सेवालालेन, याडी जगदंबिका आदिमायान, याडी जगदंबिका आदिमायान। नमो नमो सेवालालेन, याडी जगदंबिका आदिमायान, याडी जगदंबिका आदिमायान। हा, चालू भजने पर, हा। हमारे मित्र स्नेहल चव्हाण ओरसामुती 51 रुपये, धन्यवाद। संत केन चलगे छ। चार दिन की चांदनी, फिर वही अंधेरी रात, के लागो। वा, वा। मनक्या चार दने सारू जन्मेन आय छ आणि एक दन मरणो लागत छ। मुरली महाराज। मरणो केनी कोनी चुको छ। वा, वा। आकाश महाराज, पण आपण आयचा जन्मेन काहीतरी करतानी येते ती जाहीर छ। हा, हा। ओर सारू सुंदर असो जन्म मळो छ। चालू भजने मुरली महाराज ओरसामुती 21 रुपये, धन्यवाद। धन्यवाद। मळो जलम गमा मत आया रे भिया माया, पुरा कोनी मळा सिंगाया रे। हे मळो जलम गमा मत आया रे भिया माया, पुरा कोनी मळा सिंगाया रे। हा, भजन काई केव आकाश महाराज? हा। मळो जलम गमा मत वाया रे भिया वाया। हा वा। पुन्हा कोनी मळसी काया रे। मळेवाळ छेनी। संत केन चलगे छ। हा। बार बारी जीवन मळेवाळ छेनी। हा। एक वणा सुंदर असो जन्म मळो छ। हा। एम काहीतरी करतानी येते ती जाहीर छ। हा। ओर सारू जन्म मळो छ। वा। मळो जलम गमा मत वाया रे भिया वाया। पुन्हा कोनी मळसी काया रे। मळो जलम गमा मत वाया रे भिया वाया। पुन्हा कोनी मळसी काया रे। ए बडे भागेती जन्म मळो छ रे, जन्म मळो छ रे भिया। तरी तो कोनी कळो छ। वा भाई वा। एक दन वळ जाय काया रे भिया काया। पुन्हा कोनी मळसी काया रे। वाया रे भिया वाया। पुन्हा कोनी मळसी काया रे। हा, बडे भागेती जन्म मळो छ, जन्म मळो छ। हा। मळगो छ तरी तोन कोनी कळो छ। कोनी कळो छ। एक दन वळ जाय काया रे भिया काया। पुन्हा कोनी मळसी काया। वा, वा। संत केन चलगे छ, आकाश महाराज। हाव। मनक्या आचो का छेनी? हा। मनक्या आचो का छेनी? का छेनी? मनक्या जलमगो तो वोन बोलणो शिके सारू आकाश महाराज 2.5 वरस लागत। लागत। कतराक वरस? 2.5 वरस। पण काई काई मनक्या असे छ, कत काई बोलेर ती बोलणो शिके सारू पूर्ण आयुष्य चल जाव छ। हा। तरी मनक्या बोलणो कोनी शिको। शाबास। एक दन वात अशी की आकाश महाराज। कशी? मनक्या काळी कोयलेन विचारच। विचारो। काय कोयल, के लागो? हो। तार सुंदर असो आवाज छ, के लागो। आवाज छ। पण तू काळी जर न रेती त कतरा आची रेती, के लागो। पण आची रेती, के लागो। आकाश महाराज। हा। अजीन मनक्या विचारच। विचारो। गुलाबेर फुलेन विचारो। हे गुलाबेर फुल। हे फुल, के लागो। वा, वा। तार सुगंध असो वास छ, के लागो। वा, वा। तू अतरा आचो दकारोच कलागो। तोन देवेन चोडच कलागो। तोन देवेन चोडच कलागो। हा, हा। पण तारेम काटा जर न रेते तू कतरा आचो रेतो। आचो रेतो। आकाश महाराज। हा। अजीन मनक्या विचारो। विचारो। मनक्या समुद्रेन विचारो। हे समुद्र। हे समुद्र कलागो। वा, वा। तारेम अतरा पाणी भरोच कलागो। वा, वा। तारेम अतरा पाणी भरोच कलागो। चाल अशी तार भुजा। अतरा आचो पाणी दकारोच भोडा कलागो। हा, वा। पण तार पाणी जर खारो न रेतो तू कतरा आचो रेतो। कतरा आचो रेतो। पण आकाश महाराज, तिन्ही वेताणी मनक्यान विचारे। विचारे बाबा। ए मनक्या कलागो। हो। तारेम दुसरेर काही कमी देखेर आदत जर न रेती। तू कतरा आचो रेतो। तो तू कतरा मनक्या आचो रेतो कलागो। शाबास। आते ती मनक्या बणताणी जार छ। वा, वा। संत केन चलगे छ। आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। साधु संत कार्य करताणी चलगे, आज ओनूर नाम अमर छ। वा, वा। आज ओनूर पुण्यस्थिती वेरी छ। वा। आपली भी हेवच आकाश महाराज। हेवच। पण ओसो कार्य चावछ नी। शाबास। आपलो कसो वेरो छ? कसो? आपलेच आपलेन हुड्यांग कोनी जाय देरे छ। ई आपली दुर्दैवेर वात छ। हा। आकाश महाराज, हा। वात कशी वेरी छ? कशी? आपलो आपलेन कोनी चालरो छ। हा, हा। करताणी जते ताणी आपण स्वाभिमानी जागा कोनी, शाबास। ओत ताणी आपण मनक्या बणेर तयार छेनी। हा। संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज केन चलगो छ। चलेगो। माणूस द्या मज माणूस द्या कलागो। भीक मांगता प्रभु दिस। भीक मांगता प्रभु दिसला कलागो। काय वन भगवान? हो मनक्या देखे। हा। आज आपलेन आते ती मनक्या बणताणी जायेर गरज छ। शाबास। करताणी चार दनेर जन्म मळोच भोडा, सदेर लेन जायेर गरज छ। चालू भजने प नरेश चव्हाण दादार पोतो वर्षा मध्ये 51 रुपया धन्य। मळो जलम गमामत। हा, संत केन चलगे छ। के? चार दने सारू आये रे पामणो, तू आये रे पामणो। पामणो। एक दन सेन छोडताणी जाणो। वा, एवढी वा। संत केन चलगे छ। हा। राम गए, लक्ष्मण गए। भरत शत्रुघ्न चारों भाई। गए भरत शत्रुघ्न चारों भाई। दशरथ जैसे राजा गए कलागो। छोड़कर तीनों लुगाई। तीन तीन टांडरी वाळे छोडताणी चलगेच भडा। हा। आपलो काही चाले वाळो छ। संत केन चलगे छ। हा। येणारे दिवस कसे येतील हे सांगता येत नाही कलागो। येत नाही। पछ कुकन आयच ये जन्मेन आपण विचार करताणी वागेर गरज छ। वा, वा। आज आपण आताचा सवार कतरा येर भरोसो छेनी। छेनी। करताणी सुंदर असो जन्म मळो छ। एम काहीतरी करताणी आते ती मनक्यान जायेर छ। वा, वा। आपलो टाइम हेगो करताणी केर छ। पोवारारो सेवा भाया, पोवारारो। बोलता बोलता शब्देरो शब्द हेगोय। तमार बालक तक करताणी मन क्षमा करो, अशी नम्र विनंती करताणी। धन्यवाद, धन्यवाद महाराज। महाराज से हमारे मंडळ तर्फे अभिनंदन। फार सुंदर भजन बोलो। एरे नंतर नारायणजी महाराज, जल्दी जल्दी कार्यक्रम सुरू करी जाय। ओरे नंतर शंकर महाराज बोलण्याची तयारी मिळी जाय।